तो संगवारी हो, हमन अभी आहन बाइक शोरूम। कैसे रे भाई? हाँ, तो संगवारी हो, बाइक शोरूम आहन, अउ आप मन ला मैं बाइक लागत हे, ना कुछ मत लागत हे, तो यहाँ मरही यार आदमी आ गया। हाँ यार, सही बात है। संगवारी, अगर आप मन भी टाकीज आहू ना, तो भूल के मत आओ। कैसे रे भाई? हाँ। मत आओ। तो संगवारी हो, अरुणा अउ माँ के ना ये सुबह शाम के काम हरे है। नौ कैसे? तो जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है एक और नया ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, आज आपके संदीप भैया कहाँ जात हे आप मन हा? अरे, अगले हफ्ता गे रहेंव संगवारी, आप मन अगले हफ्ता वीडियो देखे हो, लेकिन ओमे मैं हा अंदर घुस नहीं पाए हूँ, काबर के भीड़ ज्यादा हो गई से। अब आप मन आज की वीडियो देखो संगवारी, अगर आज किस्मत रही, अगर घुस जाऊँ तो घुस जाऊँ। आज और एक बार और जाता हूँ संगवारी हो, आप मन हा बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, अभी घर से मस्त निकल गए, अभी पहले माँ मन के पास जाहूँ, मन का काम करत हे संगवारी हो वहाँ। और ये तो फाइनली मोर गाड़ी खड़े संगवारी हो, मस्त रेडी हो गए हूँ जाए बर। अभी यहाँ से निकलता हूँ मैं। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ हमारे ऑटो वाला घर में संगवारी हो। ये देख, अभी ये दे, अतना कन बन गया अभी। तो संगवारी हो, ए हरे शक्तिमान काका संगवारी हो, अगर आप मन ला ना जैसे प्लास्टर करवाना है, गिट्टी सीमेंट मंगवाना है, तो शक्तिमान भैया, शक्तिमान काका से संपर्क करो संगवारी हो। एक नंबर डिस्क्रिप्शन में दे दूँ, कैसे शक्तिमान काका? हाँ, तो संगवारी हो, तो फाइनली हो गए। अब ये टुरी दे बहुत कोंडी ना है संगवारी हो दे। अब ये थोड़ा सा बचे, अभी तान हो जी पूरा कंप्लीट है दे। ਚਾਹੀਦੀਆਂ ਤੈਨੂੰ, ਹੋਰ ਦੱਸ ਕਿੰਨੀ ਤਾਰੀਫਾਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਤੈਨੂੰ, ਹੋਰ ਦੱਸ ਕਿੰਨੀ ਤਾਰੀਫਾਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਤੈਨੂੰ। संगवारी हो, मैं पहुंच गया अपन हरिद्वार के संगवारी, वेद प्रकाश के संगवारी हो। कैसे वेद भाई? हाँ। तो संगवारी, आज हमन जात हन, तहूँ ला जाना है, महू ला जाना है, अउ दोनों कोई ला जाना है संगवारी हो। तो संगवारी हो, आज का जाके देखते हैं एक बार, अउ अगला दिन गे रहेंव साले, वो दिन टिकट ही नहीं मिली यार मोला यार। तो आज अउ जात हूँ वेद भाई, इधर को दिन तीरथ भाई संग गे रहेंव संगवारी हो। तो संगवारी हो, ऐसने संगवारी मन धर के लेकर जाता हूँ मैं यार, हाँ? तो संगवारी हो, वेद भाई ला केहेंव मस्त यार, जूता पहने के चप्पल। संगवारी हो, वेद भाई चप्पल पहन के आगे संगवारी हो, ऐसे ना के मोर वेद भाई है संगवारी हो, तू वाला काला बताओ मैं, कैसे वेद भाई? हाँ, 300 वाला जूता लेना है यार। हाँ, वो 300 वाला जूता लेना है संगवारी हो। हाँ। तो संगवारी, तुमन वीडियो में बने रहो यार, अभी चलता ना अभी बने रहो कंटिन्यू वीडियो में। हाँ संगवारी हो, फिर पहुंच गए मैं अपन विजय भाई का संगवारी हो। संगवारी हो, मोर लाइट के काम ला नहीं करा संगवारी हो, ऐसे टाइप के मोर विजय भाई अरे आवड़ा के साका के भी काम नहीं करा संगवारी। तुम्हारे विजय भाई के, विजय भाई। अबे यार। तो संगवारी लास्ट का सब बताते हैं। हाँ? ए रे, ए रे, ए और गाड़ी कुछ काम नहीं करता संगवारी, ऐसे टाइप के अरे संगवारी। विजय भाई पर एकदम मस्त सुंदर सुंदर कमेंट करो संगवारी हो कि एक पढ़ के ना कर दिल खुश हो जाए। कैसे विजय भाई? तो चलो संगवारी, अभी चलते हैं अभी। ये तो गाड़ी काम करवा देते हैं, ओकर बाद चलूँ। अब मोर वेद भाई, तुम्हारा काला बताओ, मैं हरिद्वार के संगवारी मोर, कैसे वेद भाई? संगवारी हो, कैसे करके ना मोर विजय भाई है ना, लेडे इंडिकेटर बने संगवारी, कैसे विजय भाई? हे देखते, अब ये तो माड़ी वाड़ी लगते हैं, दिखाता करते हैं यार, यार विजय भाई। तो संगवारी मोर, चालू कर, चालू कर वो सा। ये तो संगवारी बन के मस्त 4x4। अब एला विजय भाई सन एक आध दिन हाईवे में जाऊँ तब दौड़ाऊँ, कैसे विजय भाई? आओ तो चलो, तो चलो संगवारी हो, चलते मैं मस्त बन गए है। अब अगला बार आहूँ ना तब साका बस के काम करवा लगी, अन हो गए रबड़ लगा लगी संगवारी हो। बस, हाँ, कैसे भाई? हाँ। तेरी झलक अशरफी, शिवाई नैना मदक बर्फी। तेरी झलक अशरफी, शिवाई बातें करे दो हरफी। तो संगवारी हो, हमन अभी आहन बाइक शोरूम। कैसे रे भाई? हाँ, तो संगवारी हो, बाइक शोरूम आहन। अब आप मन ला मैं बाइक दिखाता हूँ, बाइक कैसे लगाथे देख। धर रे भाई, ये बाइक ला आज लेके जाना है, जाना है कि नहीं जाना है? जाना है। जाना है ना? नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए। रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू। संगवारी हो, फाइनली अपन पहुंच गए टाकीज से। किसे वेद भाई? हाँ। टाकीज इतना फुल है कि तुम्हारा काला बाजार में देख सकते हो, देख, फिर भी ज्यादा नहीं आते, बहुत कम, कम लगा थे किसी में, पता नहीं कहाँ चला, कहाँ चले, पता नहीं। कैसे भी बने रहो संगवारी हो, आप मन वीडियो में देखत रहो। और देखत रहा संगवारी हो, आप वीडियो ला कैसे भाई। बैठे हैं, देखो, आमलेट आके। भाई। एक है दीवाना, एक है दीवानी, ले शुरू होगी मया के कहानी, ले शुरू होगी मया के कहानी। लागत हे, त यहाँ मरही यार आदमी आ गया। हाँ यार, सही बात है। संगवारी, अगर आप मन भी टाकीज आहू ना, तो भूल के मत आओ। कैसे भाई? हाँ। मत ओकर ले अच्छा ना, जब पिक्चर खत्म हो जाए। तो सुना था ना, गर्मी में। हाँ। ये बहुत ज्यादा गर्मी संगवारी, अगर आप मन भी टाकीज आहू ना, तो मस्त अच्छा पहले अच्छा पूछ लो दो चार जना, तब जाके आओ। कैसे वेद भाई? यार, टाकीज बहुत बेकार है यहाँ डोंगरगढ़ के। देख, इतना टाकीज है, सीरियस, का टाकीज है, नहीं जानो। भूल के नहीं आना भैया, बहुत ज्यादा यहाँ गर्मी है। कैसे वेद भाई? एकर से अच्छा जो राजनांदगांव के जो टाकीज आवे ना, वो बेहतरीन है, लेकिन यहाँ भूल के मत आना। कैसे रोज काला काला खटा खटा बैठार दिए लोकल लोकल सीट में बैठार दे संगवारी हो, तो वही रहो आप मन वीडियो में। एक ब्रेक आ कैसे वेद? देख, संगवारी हो, और डोकरा आदमी का शौक लगे से पिक्चर देखे, बताओ भला। कैसे वेद? वही दे, यहाँ गर्लफ्रेंड और बॉयफ्रेंड मन के आए करे पिक्चर आता है, और वहाँ एक बुढ़ऊ आ गए। कैसे वेद? तो संगवारी हो, मस्त ये मन पिक्चर विक्चर देख के आ गए यार। पिक्चर उतना अच्छा खास नहीं, कैसे वेद भाई? नहीं ना रे। संगवारी हो, जस्ट पिक्चर देख के आए, ओकर बाद मस्त यार, बहुत टाइम से भूख लगा था। मैं तो आधा अधूरा देखे, मोला कुछ समझ नहीं है। कैसे? मैं कैसे कहते रहो रे? मैं सो रहा हूँ ना रे। तो संगवारी, मैं सो रहा हूँ यार, रात में टाइम में जाओ, आज अभी मस्त नाश्ता वास्ता करता ना यहाँ से। नाश्ता करे के बाद नाश्ता से सीधा मन निकलता घर। बने रहो आप मन वीडियो में कंटिन्यू। संगवारी, मस्त वेद भाई छोड़ दो यार, हमन आगे लोहागढ़ घूम के। और वेद भाई के घर में छोड़ू, ओकर बाद ना मैं अपन घर में जाऊँ। कैसे वेद भाई? अब कब जाबो? तब मिलबो ना यार। हाँ, हर हफ्ता जाबो संगवारी हो। अब वेद भाई छोड़ दे, वेद भाई घर एदे डहन हावे, एदे डहन, एदे वाले गली में हावे संगवारी हो। गाड़ा रखा है ना, ये वेद घर के गाड़ा है ना रे वेद? ये गाड़ी ले लिया। हाँ, हाँ, संगवारी हो। अभी मिलता हूँ मैं यहाँ जाके भी मामन का हावे, वहाँ हावे संगवारी हो, मैं अपन वीडियो। तो संगवारी हो, मैं पहुँच गया अरुणा मन का संगवारी हो, अरुणा सीट में जाके टूट टाट मत जाके मोला डर लगत है। कैसे भाई? इसने एक तो 80-90 किलो का अरुणा रे संगवारी हो, देख, हाँ, सीट में चघ के देख, वो देख, वही चघ के उठ रही है एक तो। नहीं, वो लपका थे, जैसे लगत माँ मोला तो। आई माँ, माँ वो लपका तैसे लगा थे मोला, देख ना वहाँ दे सीन। सही था, हटो का उतारते हैं वो। मैं नहीं करो। तो संगवारी हो, अरुणा अउ माँ के ना ये सुबह शाम के काम हरे है। ना हो? कैसे हो? ए दूध दुहे काम है ना, अरुणा के सुबह शाम के काम हरे, न हरे त न हो? हरे। हाँ? हरे। देखा कतना कन दूध रे। ए दे। हद दे, बड़ा कन दूध रे। एकर रोज के काम हरे एकर अरुणा के। ए बसरू, ए, आंदे भाई, ए, आंदे देख रे, साले पूरा चाट चाट के नाश कर।